बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रसूलुल्लाह व अला आलिका व सुहाबिका या सय्यदी या खातमन नबिय्यीन। मोहतरम दोस्तों, मुफ्ती सैयद मुबशर रज़ा कादरी मुंतज़िम अल्लाह ख़त्म नबूवत फ़ौरन आपकी खिदमत में हाज़िर है। ये फ़ेसबुक का जो ग्रुप है मिर्ज़ा जूनियर की छतरोल, तो इसमें ये एक वीडियो अभी आई है जनाब कि अली मिर्ज़ा मुनाजरे के लिए तैयार। तो लो जी, ये ऐलान कर दिया इन लोगों ने। शर्म हया गैरत आ गई है इन लोगों को। और उस्मान भाई एकेडमी वाले जो हैं ना, वो ऐलान कर रहे हैं कि ये जो वाबी हैं, ये वाबी अहले हदीस जिनको कहते हैं या गैर मुकल्लद कहते हैं जिनको, यानी इनकी अपनी टीम है जो। तो चूँकि ये ख़ुद भी गैर मुकल्लद हैं मिर्ज़ा जूनियर साहब, तो उन्होंने अपनी टीम वालों को दावत मुनाजरा दी है। तो ये वीडियो मैं आपको बाद में सुनाता हूँ। तो सबसे पहले ये चीज़ दिखानी है जिसके लिए हम ये वीडियो बना रहे हैं। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की गुस्ताखियाँ हो रही हैं और उम्मत ज़िंदा है, ऐसी उम्मत को तो मर जाना चाहिए। चलें जी, सुन लें जी। वो एक बाबा जी भी है ना, बड़े मशहूर, वो कहते हैं इनू हल्का ना जानो नबी दी गुस्ताखियां नु, वो जड़ा भोंगदा जे नबी उत्ते भोंगदा जे। तो मैं कहता बाबा जी सलूट। मैंने तो उस बाबा जी को खराज तहसीन कई दफ़ा पेश किया, लेकिन मैंने साथ ये कहा कि बाबा जी कशुल मजूब भी ज़रा देख लो, हश्त बहिश्त भी देख लो, तज़किरतुल औलिया भी देख लो, मेरे क्लिप भी देख लो। और उन्होंने देखे हुए अल्लाह के फजल से मेरे खिलाफ बाबा जी का कोई क्लिप नहीं आ रहा। उन्होंने पता है कि मुंडा गल्लां सही पे करता है। लो जी नवी सुन लो जी। बाबा जी, बाबा खातम साहब रिजवी साहब दामत बरकातहुम लालिया जो है ना, वो डर गए हैं मिर्ज़ा जूनियर प्लम्बर से, डर गए हैं जी। वो इनकी वजह से नहीं बोल रहे। नवी सुन लो। लो जी। अच्छा, ये बंदा जो है ना, ये बेचारा नफसियाती मरीज़ है, और जिस तरीके से मुल्हिदीन नफसियाती मरीज़ है और कादियानी मरज़ई होते हैं नफसियाती मरीज़, इसकी शक्ल से ही आपको अंदाज़ा हो जाएगा बेचारा थका हुआ है ज़माने भर की ठोकरें खा खा के ना। ये ख़ुद भी बयान करते हैं कि सब लोगों ने मुझे जूतियाँ निकाल दिया। 10 साल तक मैं दावत इस्लामी में रखा, तो मेरी करतूतों की वजह से उन्होंने भी ठुड्डे लगा के निकाल दिया। तो फिर मैं देवबंदियों में घुस गया, तो उधर भी उन्होंने भी कबूल नहीं किया, उन्होंने भी जूतियाँ लगाई। तो मैं तितर बितर फिर आ गया शियों की तरफ, तो उन्होंने भी जूतियाँ लगाई, निकल आए। फिर वाबियों की तरफ आ गया, मुकल्लिदीन जो वाबी हैं, तो उन्होंने भी जूतियाँ लगाई। तो चलो मैंने कहा अब गैर मुकल्लद ही हो जाते हैं, मैं नहीं किसी को मानता। तो नफसियाती मरीज़ है जी। अच्छा जी, वो डर गए हैं जी। ज़ात दी कोड़ किरली तो छतीरा नू चप्फे, वो इलम के शाहकार हैं जी। वो तो मेरा पुत्र प्लम्बर कोई रैंच वगैरह फड़ तू किहड़े चक्कर च पै गए, जाके टूटियां शूटियां सैट कर। ये तेरे वस का रोग नहीं, नफसियाती इंसान, किहड़ा तू ड्रामा शुरू कर लिया। लो जी, डर गए हैं जी। वो तेरी वजह से नहीं बोल रहे। कमाल हो गई है जी। अब यहाँ पे लफ्ज़ जो मैं क्या बोलूँ यार, जो मैं लफ्ज़ बोलना चाह रहा हूँ ना, वो कमेंट कर दीजिएगा आप हजरात, ठीक है? वो आपने कमेंट करना है। मैं इसे नहीं बोलना, वरना मेरा मजमा छटता है। कहते हल्का ना जानो। वो कहते इमाम मालिक फरमाते हैं नबी दी गुस्ताखियां हो रही हैं और उम्मत जिंदा है, उम्मत मर जाए कि नबी दी गुस्ताखियां हो रही हैं। तो मैंने कहा बाबा जी उम्मत बाद मरे, पहले वो बाबे मरन जिन्होंने ड्यूटियां संभालियां ने। कहते ना हर इलाके में एक बुजुर्ग की ड्यूटी है। तो जनाब वो सिलिकॉन वैली जहां पे चिप्स बन रही है यूट्यूब की हार्ड डिस्क, और जहां पे यूट्यूब वालों ने, गूगल ने वो सैकड़ों एकड़ जगह एक्वायर करके हार्ड डिस्क लगाई हुई है, जहां पे वो ये सारी वीडियो स्टोर होती हैं, जहां पे गुस्ताखाना फिल्में भी स्टोर हैं। वहां जिस बाबा जी की ड्यूटी है, पहले उन्होंने से बदवा करो ना इज्तमाई कि वो पहले बाबा मरे, क्योंकि वो भी उम्मती है ना, और उसका तो ज्यादा हक है क्योंकि वो निगाह मार के साड़ भी सकता है, मैं तो कुछ कर भी नहीं सकता। तो ये कहना चाहिए कि उम्मत के सारे गौस कुतुब अब्दाल मर जान कि नबी दी गुस्ताखियां हो रही ने, और निगाह मार के डिलीट नहीं कराते वीडियो जी नबी इस्लाम के खिलाफ यूट्यूब के ऊपर सोशल मीडिया पे चल रही है। पूरी उम्मत जो मार रहे हो, पहले वो मारो ना जिन्हें को इख्तियार है। लो जी, फक्की देने लगा हूँ। फक्की इंजीनियर मिर्ज़ा प्लम्बर, ये फक्की रैंच वाली फक्की है। जल्दी से घुट के रैंच फड़ लिया जरा, एक फक्की मैं देन लगा। तो अल्लाह के बारे की फिर ख्याल है? हाँ जी,
یہ الزامی جواب ہے تمہیں. اللہ کے بارے تمہارا خیال ہے، وہ بھی صاحب اختیار ہے، اس کے پاس تو ہر چیز کا اختیار ہے. تو کیا اس کو نہیں پتا کہ میرے نبی کی گستاخیاں ہو رہی ہیں یوٹیوب کے اوپر؟ تو اس نے ایک نگاہ کر کے کیوں نہیں اڑا دی؟ وہ سیلیکون، تو وہ جو تم کہہ رہے ہو وہ ہارڈ ڈسک، تو وہ ہارڈ ڈسک کو جلا کے بسم کیوں نہیں کر دیا اللہ نے؟ کیونکہ اختیار تو اس کے پاس ہے، کل کا اختیار اس کے پاس ہے، اس نے کیوں نہیں جلایا؟ بابوں کو تو بعد میں دیکھنا نا، بعد میں ہم بات کریں گے، پہلے تو اللہ تعالیٰ کی طرف آؤ. اللہ کے بارے کیا خیال ہے؟ تو جو تمہارا جواب ہوگا نا وہ ویڈیو کے اندر بتا دینا. وہ جواب تو تم نے دینا کون ہے؟ یہ پھکی یا الزامی جواب ہے، تحقیقی جواب پھر کبھی دیں گے تمہیں. اور جن کی ڈیوٹیاں بھی ہیں، یہ کہتے ہیں وہ کتب ابدال ہے نا، وہ کیوں نہیں مرتے؟ اور ویسے جب سے میں نے عام کیا اب وہ کہنا بھی چھوڑ گئے، یہ بات امت مر جائے، امت مر جائے. انہوں نے کہا پہلے بات لو جی ڈر گئے جی، بابا جی ڈر گئے جی، بابا خادم حسین ڈر گیا. اس نفسیاتی مریض سے اوئے ہوئے واہ جی واہ، اس نفسیاتی مریض سے بابا خادم حسین ڈر گیا ہے. اور میرا پتر انجینئر پلمبر ہے، کوئی رینچ شینچ پھڑ لے. بابا خادم حسین رضوی وہ بلا ہے کہ جو کہ وہ وقت کے فرونوں سے نہیں ڈرا. ہاں جی، وہ امریکہ سے نہیں ڈرا. امریکہ اور وہ تو غیرت ویلڈر، وہ خبیث اور بڑے بڑے، وہ ان کی وہ موتر نکلوا دیے ہیں خادم حسین رضوی نے. اور تو کیا چیز ہے؟ تو ہے کیا چیز؟ اور تو ان کے کسی غلام سے، کسی خادم سے، کسی ایسے ادنا سے شگرد کا تو سامنا نہیں کر سکتا. اور تو ہے کیا چیز؟ ہاں جی، نفسیاتی انسان. آگے سن لیں جی. مارنے پڑے نے، ٹھیک ہے نا جی. وہ ان کو بات سمجھ آ گئی ہے کہ یار یہ اس طرح نہیں ہوتا، دنیا بقدر ایفرٹ ہے. دنیا میں اللہ تعالیٰ نے مسلمانوں پہ بات چھوڑی ہے. چلو جی، پھکی تو میں نے اس کو دے دی ہے، تو مجھے بتانا بھائی، جواب دینا جو پھکی دی ہے. آئیے جی، یہ اعلان سن لیں جی عثمان بھائی کا. بسم اللہ والصلاة والسلام علی رسول اللہ وعلی آلہ واصحابہ واہل بیتہ اجمعین الی یوم الدین. میرا نام رضوان ہے، میں کراچی سے تعلق رکھتا ہوں اور ڈفرینٹ اسکول آف تھاٹ کو اسٹڈی کرتا ہوں. اور جس کی بات نام رضوان ہے تو اوپر تم نے عثمان لکھا ہے. عثمان بھائی یہ کیا ہوئے کذاب انسان. یہ دے لو، یہ ویڈیو کذابوں کی. دیکھو خود کہہ رہے رضوان، تو اوپر نام عثمان بھائی اکیڈمی. یہ اچھا صحیح دھوکے بعد ہو بھیا. اللہ اور اس کے رسول کے مطابق ہوتی ہے اس کو قبول کرتا ہوں کہ انجینئر محمد علی مرزا مناظرے کے لیے تیار ہیں. ایک بار پھر میں دہرا دوں، انجینئر محمد علی مرزا مناظرے کے لیے تیار ہیں، کیونکہ بارہا ان کو چیلنج کیا گیا ہے مناظرے کے لیے، جس کے لیے وہ ایکسکیوز پیش کر چکے ہیں کہ مناظرے میں جو عمومی طور پہ ہمارے یہاں ایڈی، تو وہ مناظرے کے لیے تیار ہیں اور ان کی کچھ شرائط ہیں اور وہ بھی میں آپ کے سامنے رکھ دیتا ہوں. اور تاکہ یہ جو ہے عوام الناس کے لیے ایک فیصلہ کن چیز ثابت. علم سے میرے نظر سے ایک ویڈیو گزری جس میں ابتسام الہی ظہیر کے چھوٹے بھائی ہشام الہی ظہیر جو ہیں وہ چیلنج کرتے ہوئے اصول و ضوابط ہوتے ہیں. ان میں سے یہ ہے کہ وہ جن لوگوں کو اپنے لیول کا سمجھتے ہیں ان کے نام انہوں نے بتائے ہیں اور وہ ان سے مناظرہ کرنے کے لیے تیار ہیں. لو جی، اب یہ نام سنیے گا، جو نام اس نے بتائے ہیں نا اپنی اس کے اندر کہ میں مناظرہ ان وابیوں سے کروں گا، ان غیر مقلدوں سے میں مناظرہ کروں گا، وہ کون کون سے ذرا نام سنیے گا. تو وہ اس کے لیول کے ہیں، یہ مرزا جونیئر کے لیول کے ہیں، سنیے گا. چونکہ آپ بارہا ان کو یہ کہتے ہیں کہ وہ ایک فرقہ لانچ کر رہے ہیں، فرقہ بنا رہے ہیں، ایک نیا فرقہ بن رہا ہے، جبکہ ہیں اور یونٹی کی بات دیا ہے وہ ہے شیخ عبد الرحمن السدیس حفظہ اللہ. لو جی، پہلا امام کعبہ ہے جی، غیر مقلد وہابی، تو اس سے مناظرہ کروں گا جی میں. پہلا جی سدیس ہے جی، قاری سدیس تعالی جو امام کعبہ ہیں. دوسرا نام پروفیسر حافظ محمد سعید، امیر جماعت الدعوہ پاکستان. لو جی، حافظ سعید صاحب جی، یہ وہ بندہ ہے وہابیوں کے اندر کہ جناب جس سے
अमेरिका भी जनाब वो थरथराता है, और जिसने इंडिया को जनाब वो नाकों चने चबवा दिए हैं। और अबे अबे यार, अच्छा जगह सुनिया जाए जरा। पाकिस्तान और तीसरे जो अहले हदीस के सलफ़ी उलमा के सबसे बड़े हैं अल्लामा साजिद मीर साहब। लो जी, अल्लामा साजिद मीर। अच्छा जी, ये सुन ले जी। असल में पहले भी ड्रामा ये हुआ था, ये बड़े मिर्जा जी जो थे, मिर्जा सीनियर साहब मिर्जा कादियानी, तो उसको भी जनाब उसने भी ललकारा था अपने वक़्त के वहाबी मौलवियों को। तो वो मौलाना सनाउल्लाह अमृतसरी और वो दीगर एक दो मौलाना वो मंजर आम पे आए थे, तो मिर्ज़ा कादियानी वो डर के भाग गया। हत्ता कि मौलाना सनाउल्लाह अमृतसरी तो खुद वो कादियान के अंदर पहुंच गए जनाब। उन्होंने कहा तू इत्थे आ, तू आ मुनाजरा कर। तो बहरहाल तो ये पहले भी ये तारीख के अंदर ये हो चुका है कि ये गैर मुकल्लद जो उलमा थे उन्होंने अपने अंदर उठने वाले फितने को दबाने की बड़ी कोशिश की। तो जिस तरीके से महसूस किया मौलाना सनाउल्लाह अमृतसरी ने कि ये हमारे अंदर ये कौन सा एक फितना खड़ा हो रहा है, तो उन्होंने उसकी सरकोबी के लिए जो ना वो फिर निकले मैदान में। तो अब भी ये मामला हो रहा है कि अब ये अहले हदीस गैर मुकल्लदीन उलमा ने इनको कोई मुनाजरों के चैलेंज किए हैं, तो अब देखें ये मुनाजरा होता है कि नहीं, लेकिन ये होगा नहीं। ये मुझे नहीं लगता कि जनाब ये इंजीनियर मिर्ज़ा जो है ना ये सामने आए, ये मुनाजरा करे। अच्छा, जाते जाते ये बात भी अर्ज कर दूं कि जनाब मुनाजरों के चैलेंज खादमों ने भी किए हुए हैं भाई, तो खादमों का मुनाजरे का चैलेंज कब कबूल करेंगे ये भी बता देना उस्मान भाई। और बल्कि ये जो साहिब हैं वो हमारा, हमने भी किया हुआ है मुनाजरे का चैलेंज, तो वो हमारा चैलेंज कब कबूल करेंगे। तो मौलाना मुफ्ती अली नवाज साहब ने भी किया है, तो मौलाना मुफ्ती राशिद साहब ने भी किया है, और दीगर जमी उलमाए अहले सुन्नत ने मुनाजरों के चैलेंज किए हैं। उनके मुनाजरों के चैलेंज कब कबूल करेंगे। चलो जी, देखते हैं क्या बनता है। झूठों पे अल्लाह की लानत है। मिर्ज़ा जूनियर फ़िरका तो बना चुका है, फ़िरका लॉन्च करने नहीं जा रहे, फ़िरका बना चुका है ये। तो जाते जाते मैं अर्ज़ करूँगा कि हमारा यूट्यूब का चैनल ख़त्म नबूवत टाइम सब्सक्राइब कर लें, घंटी के बटन पर क्लिक कर लें ताकि कोई नई वीडियो आए तो आप तक पहुँच जाए। बहुत शुक्रिया जी। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।